सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। अमरनाथ गुफा में 4 फुट के रह गेलन हे हिमलिंग। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार बाढ़ पीड़ित शिविर के कैलन दौरा। ऊ शिविर में कोरोना जांच के देलन आदेश। अफगानिस्तान में तालिबान के लेके भारत सरकार वेट एंड वॉच के स्थिति में हे। उड़ीसा के नयागढ़ में 30 बच्छर में एगो किसान हरिहर पहाड़ काट के 3 किलोमीटर के रास्ता बना देलन। उनकरा लोग उड़ीसा के दशरथ मांझी कह रहलन हे। अपन देश में पिछलका 24 घंटा में 35,197 कोरोना संक्रमित भेटैलन। पिछलका 24 घंटा में 440 आदमी के कोरोना से मौत के भी खबर है। कैंसर के गढ़ बन रहल है पूर्वोत्तर के अरुणाचल और मिजोरम राज्य, जहां हर 4 गो में से एगो आदमी कैंसर पीड़ित है। सबला बेसी बिजली के चोरी बिहार में राजधानी पटना में त दोसर नंबर पर नालंदा है और तीसर नंबर पर भागलपुर। तालिबान के तुलना हिंदुत्व से करे के लेके स्वरा भास्कर फिर से विवाद में घिर गेलन। वो ट्विटर पर ई बात कैलन हल। अब लड़की सभे भी दे सकत हन एनडीए के परीक्षा। बिहार के 2 शिक्षक हरिदास शर्मा आउ श्रीमती चंदना दत्ता के भेटाए राष्ट्रीय पुरस्कार। ऑनलाइन पढ़ाई के चलते देश में लइकन सभे के लिखे के आदत में 25% के कमी आ गेलक। ई आंकड़ा डरावे वाला है। ईडी कश्मीर के पूर्व मुख्यमंत्री महबूबा मुफ्ती के माए गुलशन नजीर से 4 घंटा कैलक पूछताछ। जम्मू के कटारा में भूकंप के झटका महसूस कैल। सुनंदा पुष्कर केस में शशि थरूर के एगो कोर्ट मुक्त कर देलक। सहरसा से दिल्ली जा रहल बस पानी में पलट गेल। बस में 76 आदमी शामिल हलन। अफगानी राष्ट्रपति अशरफ गनी पूरा परिवार के साथे संयुक्त अरब अमीरात भाग गेलन। तालिबान के विरोध में लोग सड़क पर उतर रहलन हे। जलालाबाद में तालिबानी झंडा उतार के अफगानिस्तान के झंडा फहरैलन। लोग पर कैल गेल फायरिंग। तालिबान अफगानिस्तान के पहला महिला गवर्नर सलीमा मजारी के पकड़ लेलक त उन्हें तालिबान प्रवक्ता के जौन महिला इंटरव्यू लेलन हल, उनका नाम खादिजा अमीन हल, उनका हटा देवल गेल। अमेरिका में एक दिन में कोरोना से 1000 से बेसी आदमी के मौत के खबर है। यूरोप के सबला उम्रदराज 49 बच्छर के चिंपैंजी जूडी के होल मौत। अमेरिका सेंट्रल बैंक के 706 अरब के संपत्ति फ्रीज कर दिल गए। तालिबान के पड़ रहा हल कैश के लाला। गया जी में जल्दिए होत हैवी ड्राइविंग लाइसेंस लेल ट्रेनिंग के सुविधा। औरंगाबाद के सांसद सुनील कुमार सिंह यूरिया खाद आपूर्ति लेल उर्वरक मंत्री भी लिखलन चिट्ठी। महाबोधि मंदिर के बैरक में कारवान के साफ करे एगो हवलदार के गोली लग गए, जकरा से घायल हो गया। दुष्कर्म के आरोपित डीएसपी कमलाकांत के फरार घोषित कर देवल गए। प्राइवेट स्कूल वालन बस में ठूस ठूस के लइकन के ले जा रहलन है, कोरोना गाइड के न कर रहलन है पालन। झपट्टा गिरोह के सदस्य गांधी मैदान भीड़ से दरोगा जी के झपट्टा मार के उनका मोबाइल उड़ा ले गए। अब कुछ खेल के समाचार। भारतीय पैरालंपिक एथलेटिक्स टोक्यो पहुंच गया। 24 अगस्त से शुरू हुए टोक्यो पैरालंपिक। अंडर 20 एथलेटिक्स प्रतियोगिता में भारत के 4 गुना 400 मीटर मिश्रित रिले में भेटायल कांस्य पदक। अमेरिका के जॉन इशनर तूफानी सर्विस से रचलन इतिहास। एएफसी कप में मोहन बगान बेंगलुरु एफसी के 2-0 से हरौलक। आईपीएल में वापसी कर सका हतन ऑस्ट्रेलियाई बल्लेबाज स्टीव स्मिथ। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि आसमान में बदली रहत, बूंदा बूंदी भी होए, कहूं कहूं तेज बारिश भी होए। बाढ़ से ढेर जगह जीवन अस्त व्यस्त है। और चली चली अपने सभे से निहोरा, कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाथिन, सोशल डिस्टेंसिंग के पालन करथिन, दिन में 3-4 बेर नीमन से हाथ साबुन से धोथिन और जौन उम्र 18 बच्छर से ऊपरे है तो कोरोना वैक्सीन जरूर लेथिन। एक बार फिर से अपने सभे के बुलेटिन काका के राम राम।